जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। बहुत ही दव ले, बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना पकरी टोली, कटीमा, कुसमी, छत्तीसगढ़ पद्दा की धरती नू इन्ना सचमुच धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 23 की शुरुआत मना लगी। बहुत ही खुशी लग्गा लगी कि इन्ना सचमुच नम्है धर्म ता आलर जो बिखराव, भटकाव और तरह तरह की उल्टा सीधा तरह नाम चइल केरका रहचकत आरिन होरमारिन धर्म की रस्ता इदा गे धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू इन्ना सुंदर सा इन्ना शुरुआत मना लगी रई। तो एन बआ बेद्दन कि इसन सबसे पहले एन सत मार्गदर्शक चितरंजन उराँव जो मुड़मा राँची ती एन बरचका रअदन और नीन तेंगा बाबा निंग्है परिचय तेंगा। एंग्है नामे बलराम उराँव, एन गिदहा ता हिकदन, एन पकरी टोला इसन झंडा गाड़ी मनाली, अदिगे एन बरचका रअदन। तो ई धर्म आयो तेंगो थोड़ा थोड़ा अपना परिचय। इसन बरचका होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हेको सबिता उराँव और एन बरचकी रई एन मुड़मा मिसाल धर्मेस सरना एड़पन्ती मेन धर्म आयो। जय धर्म। जितना भी बरचका रअदर होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंग्है नामे हिके पिंकी उराँव, अरा एंग्है पद्दा हिके हप्पामुनी, घाघरा गुमला, धर्म आयो, शाखा नंबर 1 गही धर्म आयो। जय धर्मे। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके मंजू उराँव, एंग्है पद्दा हिके बेठट, लोहरदगा, और धर्मेस सरना एड़पा धर्म आयो, शाखा नंबर तीसरा। जय धर्म। होरमारिन जय धर्म, इसन बरचका आलर होरमारिन। एंग्है नामे हिके बुधिया उराँव और पद्दा हिके गोंड़ी, कैरो, लोहरदगा और शाखा नंबर 17 धर्म बाबा। जय धर्म। होरमारिन जय धर्मे। एम्है नामे हिके मनी उराँव, बरगांव उराँव टोला, थाना सिरसे, जिला गुमला, झारखंड, शाखा नंबर 19, धर्म बाबा हिकदन। जय धर्मे। जय धर्मे। और एका धर्म आयो, धर्म बाबा गर नारिन बाचन आगे बाबा बहू शर्मिला उराँव, जयमाला, शर्मिला मला जयमाला उराँव। आदि नीन तेंगा मइया, निंगा गे एकासे इन्ना धर्मेस चाला आयो गा आशीर्वाद चिच्चा। इसन पकरी टोली पद्दा नू बरचका होरमे अयंग बंग बगारो, एंग्है नामे जयमिला भगत हके और एंग्है पद्दा हके पकरी टोली और तहसील कुसमी, जिला बलरामपुर। एंगा गे बहुत खुश लग्गाली कि एंग्है चितरंजन बाबस एंगा गे सरना एड़पा चिच्चस। इत्तु कि एंगा गे चाहे इसन जे भी मनवा खतर बरओर, होरमर गे सुख और शांति ख़क्खरआ लक्की रई। तो एंगा गे बहुत दुख रहचा, लेकिन बाबस बाचस एंगन, हे बेटी, कले नीन सरना एड़पा कमआय, एन निंगा गे सरना एड़पा चिओन, इत्तु कि होरमर गे सुख समृद्धि ख़क्खरो बाचस। तो एन एड़पा कमचन और इन्ना एंग्है धर्म अगुवा चितरंजन बाबा, सबिता धर्म आयो, पिंकी धर्म आयो, मंजू धर्म आयो, और भी धर्म आयो बग्गे ही नामे मुद्रकी किरकी रई और ईरच बेन। जय धर्मे। तो सचमुच इसन धर्मेस सरना एड़पा बना लगी, अड्डा नू बरचका के बाद नू, पूजा नंजका के बाद नू एकासे सुख शांति ख़क्खरी, इसन बरचका के बाद नू भी अनुभव नना ओंगोर। तो सचमुच बहुत ही सुंदर तरीका से इन्ना एंग्है एड़पा नू हर महीना 21 तारीख के करीब करीब 500, 600 आलर बरनर और बहुत ही सुखद और शांति के अनुभव नना लगनर। आ चीजन इन्ना एम इसन सरना एड़पा पूरा भव्य तरीका से और इसन गा अड्डन एरर की बहुत ही लाजवाब और बहुत ही खुशी लग्गा लगी। इसन गा सरना एड़पा बन्ना लेखा एकदम 100% सही अड्डा रई। इसन सखुआ मन्ने एकदम गुट्ठी तरा निंदकी किरकी रई। और सखुआ मन्ने ही जो शक्ति अड्डा रई, आ शक्ति अड्डा गही जो सखुआ मन्ने रई, अइय्यन ती एकासे शक्ति अम्मे ख़क्खरा अदिन हूँ इसन एम बिद्दकम अदिन हूँ एरना गही चिहुट ननोम और सरना एड़पा परिक्रमा भजन नन्ते हुए कालगदम। जय करम बाबा। जय करम बाबा। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। होरमा निंग्है खेटमोली नू बरआ लगदम परिक्रमा भजन नन्ते नन्ते होरमर गही एड़पा नू, परिवार नू सुख शांति, प्रेम चिके, होरमर गही जिया नू, काया नू, दव से रआ गे आशीर्वाद चिके। जय चाला, जय प्राकृतिक, जय सत प्राकृतिक। जय धर्मे, जय आदिशक्ति, एम्है होरमर गही अर्जी बिनती, प्रार्थना मेनर की एमा गे सुख शांति, प्रेम भाव से रआ गे प्राकृतिक स्वभाव चिके। जय करम बाबा। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, होरिंगन सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। सरना एड़पा नाम कोरआ लगदत, इन्ना सरना एड़पा के शाखा नंबर 3, सचमुच धर्मेस एकासे नमा गे आशीर्वाद चिओस और सुख शांति चिओस, अदी गही नमा गे अनुभव ननोत अक्कुन, अक्कुन सरना एड़पा के करम मन्ने की जो उपवास रई, आ शक्ति और सर मन के चिके। 12 बजे लेता है मेरा। वैसे 12 बजे एकदम सर मन के चिके। निंग्है शक्ति रूपन एरर के, हर काम सचमुच सखुआ मन्ने ननी है। बाबा संगे बारदम, आयो संगे बारदम, बाबा संगे बारदम, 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 आयो। निंगन सेवा नना गे, बारदम, बारदम, धर्मे पूजा नना गे। बारा लगदम, बारा लगदम आयो, निंग्है पूजा नना गे। बारा लगदम, बारा लगदम धर्मे पूजा नना गे। बारा लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बारा लगदम, बारा लगदम आयो, पूजा नना गे। पूरा खाने वाला हर बार, हर बार इस तरह का असर से पूरा खाने वाला। बहुत अच्छा। इन्ना चाला आयो नमन एरा खुश मना लगी। सचमुच एंग्है मनवा ख़द्दर, एंग्है जिंदा जिंदा ख़द्दर हर बार इन्ना, एंग्है नाम नमन एरा। अक्कुन होरमर उतरा कट्टा कल्ला, अक्कुन होरमर पूरा तो छामे नना, और लोटन अपन अड्डा नू उइके, या ऐसान उइके, अक्कुन नाम प्रार्थना ननोत, शांति मना मया, है ना? प्रार्थना में शांति, देखो, सवारी नहीं होना चाहिए, है ना, मजबूत बन। इन्ना, का पद्दा है तो? पकरी टोली, पद्दा की धरती नू, एम होरमम धर्मेसिन सरना एड़पा गही शाखा नंबर 23 गही एम झंडा इजता लगदम, होरमर गही जिया काया नू धरम गही शक्ति, झंडा गही शक्ति चिके। जय शक्ति, जय सत धर्मे, जय सखुआ मन्ने गही शक्ति, एमा गे वीर कमके चिके, ताकतवर कमके, शक्तिशाली कमके चिके। अन्नेम मिंख़ा आदत मल्ला, आदत कमआ। आयो गर शांत मना। और मन नेका हूँ सवारी मल मन्ना चाहिए, आदेश मन्ना पड़रो, नाम आदेश मल नन्दत। तो चाला आयो बीबी, आदेश नहीं मानते हो तो कहाँ सुधरेगा? अब नेख़य हूँ आदेश मल मनदत, मन्ना रई। अक्कुन दगे होरमत धरतीन गोड़ लगा और अपन अपन अड्डा के ख़न्नन मिंख़के और पूरा समर्पित भाव से खुद प्रार्थना ननोत। होरमर गे प्रार्थना नम्है चाला आयो मेनो और नमा गे होरमर गे दव डहरे दो। ख़ेक्खन जोड़ा, ख़ेक्खन जोड़ा और एंग्है संगे संगे मिलबार की, मिलबार की प्रार्थना लगी चिहुट ननके, प्रार्थना नू थोड़ा सा अंतर मनी काली, तो अदिन मिलबा लगी नना ननके। आगे तरा आगे भोंगा और जो एकासे नन्ता हलदन अदिन सिखरना रई, सिखबआ गे इसन बरचकादन, धर्मेस एंगा गुरु रूप नू इन्ना तिंगालदस से ले बरचकादन। दगे जय चाला आयो। माइक धरा ओन्टा पिंकी आयो। जय करम बाबा। जय करम बाबा। जय धर्म, जय धर्म, जय करम बाबा, जय करम। हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, नीनी, नीनी, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, बीड़ी, बीड़ी, बीनको, बीनको, चंदो, चंदो, नन्ने मास, नन्ने मास, सन्नी कोहा, सन्नी कोहा, जिया जंतु, जिया जंतु, एम मनवारी, एम मनवारी, सिरजन, सिरजन, ननर की, पोसा परदआ लगदय, हे सत धर्मेस, एम इन्ना पकरी टोली पद्दा गही धरती नू इन्ना धर्मेसी सारना, चाला आयो सारना एड़पा शक्ति झंडा इजता लगदम। हे जितना भी बरओ पूजा ना बिनती ननोर होरमर गही रोग, दुख, तकलीफन तरकोटी ननके। हे करम बाबा, करम मूलिन ती आशीर्वाद चिके और करम मूलिन ती आशीर्वाद चिअर की धन दौलत की बढ़ोतरी, पैसा कौड़ी की उन्नति तरक्की चिके। करम बाबा, एम इन्ना 21 ठो शक्ति झंडा इजतार की पूरा आदिवासी की जितना भी शक्ति अड्डा रई, उर्मी शक्ति की नाम ननर की शक्ति झंडा इजता लगदम। एमा गे, होरमम गे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके बलका धर्मेसिन सरना एड़पा ती एमा गे होरमम गे शांति चिके करम बाबा। प्रेम भाव से रओ मन्ने, प्रेम भाव से रओ मन्ने, सखुआ मन्ने ती, सखुआ मन्ने ती, प्राकृतिक ही स्वभाव, प्राकृतिक ही स्वभाव, चिके चाला आयो एमा। चिके चाला आयो एमा। हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, इन्ना इसन जितना भी बरचका रअनर, होरमर गे रोग दुख अंतर कोटि ननके और होरमर गे एड़पा नू परिवार नू सुख, शांति, प्रेम, अच्छाई, सच्चाई, ईमानदारी, स्वयं के धर्म नू, स्वयं के धर्म नू, स्वयं के धर्म नू ठहराव चिके, ठहराव चिके, ठहराव चिके। मैं महान व्यक्ति, मैं आदिवासी, मैं आदिवासी सरना पुजारी, प्राकृतिक का पुजारी, प्राकृतिक का शक्ति हमें प्रदान करना और सभी को हंसते खेलते, सभी को हंसते खेलते, हंसते खेलते, हंसते खेलते, सुख शांति से, सुख शांति से, धर्म की राह दिखा पाए, ऐसे हमें धर्म का राह दिखा पाए, शक्ति प्रदान करना, शक्ति प्रदान करना। माँ सरना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना। जय चाला। जय चाला। धरतीन गोड़ लगो होरमर। लगा कोन। हे धरती आयो, पूजा मना लगी, एक एक पूजा सचमुच नम्है चाला आयो खुश, बहुत खुश, धर्मेस बहुत खुश, नम्है जिया काया सुख, शांति। सवारी वाला कंट्रोल, सवारी वाला कंट्रोल करके रखना। ऐसे पूजा माला शुरू। और बस संगे। बहुत, बहुत, बहुत शक्ति। इन्ना प्राकृतिक पुजारी, प्राकृतिक की नाम लेखा की, करम बाबा की नाम लेखा की, सरना आयो की नाम लेखा की, सत्य की, धर्मेसी और धरती आयो की नाम लेखा की नाम। दिव्य शक्ति की संचार, बल्कि इंद्र से खूब सारता, हंस से प्रेम, प्रेम की चाला आयो, झाल से अलग दबे। हे करम बाबा, करम मोले। जगह पाता सी, नीम एमसरा, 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 आजु एमसरा, एमसरा, हाँ। आयो गने एमसर के, आयो गने, आयो गने एमसर के, है ना? लगे जय चाला आयो। हाँ, एरा शांति ने, है ना? लगे अक्कुन ख़ेख़ेल पूजा ननोत, होरमत मिलदर की, है ना? तो ई अड्डा नू ई बग्गे बग्गे आलर गे आशीर्वाद मनो तो सुख मन ख़क्खरो, ख़क्खरो का मन ख़क्खरो, ख़क्खरो का मन ख़क्खरो, ख़क्खरो। और अगले साल ती नमा गे इसन बहुत कोहा विशाल भव्य आयोजन नन्ना रई। नमा गे अगले साल की अक्कुन तिम इन्ना तिम तैयारी नन्ना रई। बस नीम सदस्य की पत्ती ओन्टे ओन्टे रुपया जमा ननके इसन कम से कम लाखों आलर गे नम्है श्रद्धा और विश्वास इसन जगो, जगो, जगो कालो, जगो कालो। और नम्है आलर तरा ता भटकारना होरमा आलर नम्है धर्म और नम्है समाजन अख़ोर। ताकि जय चाला आयो। ए होरमा धर्मेसी सरना एड़पा गही शक्ति झंडा स्थापन ती मुन्दभारे ख़ेख़ेल पूजा करदम, हे सत धर्मे, एम्है होरमर गही संगे संगे ख़ेख़ेल पूजन पत्तरके और एमा गे होरमम गे धर्मेसी सरना एड़पन ती आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। थोड़ा थोड़ा चिआ, उंगन को चिआ। जय चाला आयो, एम अक्कुन चाल चिअर की ख़ेख़ेल पूजन करदम, इन्ना एम चाला आयो गही शक्ति सखुआ मन्ने नू बीर अम्मे, शक्ति अम्मे, एरर की रिझ मंजकम, खुश मंजकम, आ शक्ति दिम इसन चिके। जय चाला आयो। हे करम बाबा, करम मूली गे आशीर्वाद चिके और एमा गे करम मूली ती आशीर्वाद चिअर की इन्द्रिम भी काम धंधा ननोम, हुरमी नू तरक्की उन्नति बढ़ोतरी चिके। जय करम बाबा। हे शक्ति खुटा मुड़मा, शक्ति खुटा मुड़मा गे शक्ति चिके और स्वाय की व्यवस्थान, संस्कृतियन ठीक नना गे एमा गे शक्ति चिके और चाला आयो गही शक्ति, निंग्है शक्ति दौलत से चिके शक्ति खुटा मुड़मन ती। जय शक्ति खुटा मुड़मा। हे चाला आयो, धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू एम ख़ेख़ेल पूजन करदम, धर्मेसिन सारओम, चाला आयोन अख़ओम, और स्वाय गही धर्मन अख़ओम और ओन्टा हूँ कुँड़ुख़ आलम में विचलित मल मनो मन्ने एमा गे धर्मेसिन सरना एड़पन ती आशीर्वाद चिके। जय धर्मेसिन सरना एड़पा। जय धर्मेसिन सरना एड़पा। हे चाला आयो, हे सिरसिता ककड़ो लाता, सिरजन बिरजन अड्डा गही नाम ननर की ख़ेख़ेल पूजन करदम। सिरजन बिरजन अड्डन ती एमा गे आशीर्वाद चिके। इन्ना गूटी एम, इन्ना गूटी एम, इन्ना गूटी एम स्वाय गही धर्म ती पिछड़कम और भटकरकम, विचलित मंजकम, अक्कु एमा गे स्वाय गही धर्म नू आस्था चिके, विश्वास चिके और स्वाय गही धर्म में पूजा पाठ प्रार्थना नन्ना एमा गे शांति चिके और अख़ना बलना इन्द्रिम भी गलती मंजा अक्कुन एमा क्षमा ननके और स्वाय गही धर्म नू मजबूत मना गे तन से, मन से, विचार से, भाव से एमा गे सिरसिता ककड़ो लातन ती आशीर्वाद चिके। जय सिरसिता ककड़ो लाता। हे धर्म कंडो, धर्म कंडो गही नाम ननर की अक्कुन ख़ेख़ेल पूजा लगदम, धर्म गही जीत ननके, धर्म गही जीत ननके, चाला गही जीत ननके, प्राकृतिक पूजा गही जीत ननके, और शैतान दुश्मन गही हार ननके। बिसंगा, पोटंगा, जलन, तंतर, मंतर, जादू, टोना, होरमी शैतानी शक्ति गही हार ननके और धर्म गही जीत ननके। जय चाला आयो, जय धर्म कंडो। हे बंगला खाड़ी, बंगला खाड़ी गही नाम ननर की एम ख़ेख़ेल पूजन करदम, बंगला खाड़ी गही आशीर्वाद चिके, और एकतानुम कालोम बरोम, होरमी अड्डा नू एमा गे धर्म गही शक्ति चिके, एमा रक्षा ननके, एक ननके। जय डबनी चुआ, जय बंगला खाड़ी, हे डबनी चुआ, एमा गे डबनी चुअन ती आशीर्वाद चिके, डबनी चुआ गही नाम ननर की एम ख़ेख़ेल पूजा करदम, ई अड्डन शक्तिशाली कमके और एम इसन बरोम, कतना भी रोग रओ, दुख रओ, तकलीफ रओ, होरमी तरकुटी नना गे एमा गे आशीर्वाद चिके। जय डबनी चुआ। हे धर्म कुड़िया, लूर कुड़िया गही नाम ननर की आशीर्वाद नेआलदम, एमा गे होरमर गे लूर चिके, ज्ञान चिके, नीम बाकी मल बआलदर, एंगन अम्बा एरा खाली बाकी है ना। हे चाला आयो, एमा गे होरमम गे लूर चिके, ज्ञान चिके, बुद्धि चिके। मैं मनुष्य हूँ, मैं मनुष्य हूँ, मेरा जन्म क्यों हुआ? इदिन क्वेश्चन ननके। इन्ना क्वेश्चन ननके कि मेरा जन्म क्यों हुआ? एंग्है एन्देरगे दुनिया नू जन्म मंजा, केवल ओन्ना मोख़ा ख़द्द ख़र्रन पोसा गे बस, या अपना स्वयं की धर्म अख़अर की स्वयं की जिंदगी अख़आ गे कि मेरा जन्म क्यों हुआ है, मैं कौन हूँ? इदिन मेनके चाला आयो। अदि बाद नू बाकी कि भगवान क्या है, धर्मेस क्या है, चाला माँ क्या है, एंगन अख़ताके चाला आयो। अदि बाद नू अख़ना रई, ये संसार क्या है, ये संसार क्या है, ये संसार क्या है? अदि की ज्ञान चिके, तीन ठो ज्ञान मुख मुख रई कि मैं कौन हूँ, भगवान कौन है और ये संसार क्या है। इदिन अख़आ गे धर्मेस सरना एड़पा अड्डा इजतारआ लगी रई। जय चाला आयो। एम अक्कु धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू एम धर्म कुड़िया, लूर कुड़िया गही नाम ननर की पूजा नना लगदम। होरमा ख़द्द ख़र्रर गे लूर चिके, ज्ञान चिके। जय धर्म कुड़िया, लूर कुड़िया। हे चाला आयो, एम अक्कु प्राकृतिक गही, सत प्राकृतिक गही आशीर्वाद चिके और सत्य की डहरे, सत्य क्या है? अख़ना पड़ो। सत्य एन्दरा हिको, अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, बंगा आयो, नीनिम बंगा आयो। मतलब, तू ही माँ है, तू ही पिता है, कभी समाप्त नहीं होने वाला सुपर शक्ति सत धर्मेस, आसी गही दिम नामे सत हिको, जो कभी मरता नहीं, कभी मान की अदिन बअदत अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, मतलब कभी समाप्त नहीं होने वाला अदि गही शक्ति एमा गे चिके। जय प्राकृतिक, हे सत प्राकृतिक, एमा गे प्राकृतिक स्वभाव चिके। प्राकृतिक स्वभाव मतलब इसन जेतना बरओ छुआछूत नहीं, भेदभाव नहीं, ओन्ना नू मोख़ना नू परेशान नहीं, सरना पूजा नन्नू आलर ने एरदन बहुत ज्यादा छुआछूत नन्ना नहीं। प्राकृतिक स्वभाव कैसा है? किसी का भेद नहीं, किसी का आलोचना नहीं, किसी का निंदा नहीं, सबके लिए सम होके हवा दे रहा है, सबको छाया देता है। तो अन्नेम नम्है पुजारी गो नमा गे मन्ना पड़ो, नमा गे मन्ना पड़ो। नाम गे इन्ना पूजा नना लगदत होले हूँ, आद मल ननी बअर की नाम छुआछूत नू परेशान रअदत नहीं। ये सरना माँ नहीं बताती है, सरना माँ गही रियल शक्ति रई, आद अक्कु नमा गे ईरकदस तिकली, और आद भी कभी छुआछूत नहीं करना। अम्म ईरकर नेने, अम्म ईरकर, अम्म ईरकर नेने, होरमर ईरकर मला, तो अम्म गही स्वभाव एकासे रई, होरमारिन अम्म प्यास बुझबी। नेका नेका अड्डो हो, एड़ा हो, मनखा हो, आला, होरमा जातियारिन, अन्नेम नम्है हूँ स्वभाव मनो, अउलम नाम परदोत, इन्ना आपस आपस लड़दत, आपस आपस नाम ठोटका ठोटकी मनदत, अदिन समाप्त नना गे धर्मेस सरना एड़पा गही इजतारआ लगी। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। हे डंडा कटना, बाकी है ना, हे डंडा कटना, एम डंडा कटना गही नाम नना गही पूजा नना लगदम, डंडा कटना गही आशीर्वाद चिके, पुरखर गही तिंगका डंडा कटना शक्ति आशीर्वाद चिके और मलदव, शैतानी, हिसंगा, पोटुंगा, जलन, तंतर, मंतर से लेकर जेतना डायन बिसाही ओझा मते हुरमी शैतानी शक्ति तरकोटी ननके और एमा गे डंडा कटना ती शांति, सुख शांति चिके। डंडा कटना की शक्ति। जय डंडा कटना। जय चाला आयो। एम अम्म चिअर की सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिन्हन पत्तर की और होरमर की जिया काया सुख और शांति और प्रेम चिके। ये झंडा एन्दरा अलग करेगी। जब हमारे समाज का दुख होगा, तकलीफ होगा, फिर लड़ा के तैयार बनना चाहिए। सबसे पहले नाम शांति प्रिय सफेद झंडा। शांति प्रिय आनंदमय जीवन व्यतीत करते हैं। हमारा कितना सुंदर, लेकिन नम्है शांति प्रिय रहना की वजह से आलर नमन मुक्कर बच्चियर, खल्लेन बच्चियर, नमन ऐसा ऐसा ठीक रंजर से ले, इस सरना झंडा के रूप में चाला आयो ना, ई झारखंड क्षेत्र नू गा एतना ज्यादा विस्तार चिआ लगी रई, एकदम ने ताकरा लगी रई, शायद निम्है सम्मान लगी रई, से ले ये झंडा स्वयं की झंडा, चाला आयो की झंडा, ई झंडा नाम बढ़िया सेवा पूजा नू तरा होत। ये क्या सिखाता है, क्या ज्ञान देता है ये शांति और क्रांति? जरूरी जीवन में सुख और दुख, जीना और मरना दोनों साथ रई। से लेखे वाले की स्वयं का धर्म का कोई आलोचना करता, निंदा करता है, जुल्म करता है। समय सब आदिवासी सरना परिवार के लोग सरना में जमा हो, सरना नू इकट्ठा मना और होरमर गुचा एकासे मना चोर, लेकिन नम्है क्रांति की विचार दी मल्ला, नाम एलता डरपोक रअदत, आपस आपस नू लड़दत, आपस आपस नू लड़दत, लेकिन दूसरा इन्ना नन्ना धर्म तरा केरर, आरिन गा नाम पोलदत, दूसरा दूसरा कोड़हा काला काला के यार, नमन एसा लग रहा आरिन पोलदत, लेकिन नाम ही नाम पूजा पूजा नू और झंडा झंडा नू लड़चका कुदत नहीं। बस अब हम समझदार बनेंगे, समझ विकसित करेंगे और समय रहते हुए हम सभी को गले लगाएंगे, चाहे कोई भी हो। अन्य मग आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिअनन पत्तर चिआ आशीर्वाद चिके। सिंदरी चिअर की एम पूँप चिआ लगदम, एम्है पूँप चिअनन पत्तर चिअर हँसी खुशी प्रेम चिके, प्रेम चिके। एम पूँप चिअर की अक्कुन तीखिल चिआ लगदम, एमा गे होरमा गे करम मन्ने ती आशीर्वाद नेके। हे करम बाबा, नीन जब भी पूजा नू करम मन्ने गे जरूर होके बाके। हे करम बाबा, एंग्है काम धंधा नू तरक्की चिके, एंग्है ख़द्द ख़र्रर गे तरक्की चिके, धन दौलत एम थोड़ा भी ननोम ते एमा गे वृद्धि चिके, एकासे ओन्टा से नाम चाहता थोड़ा ढेर बग्गे मनी, से लेखा चेरो होर ओन्टा आयो बालकी, एम करम मूली गही नामे, इकला धर्म गुरु चितरंजन धर्म बाबस तिंगियस, अउला ती जब करम मन्ने गही नामे नना हेलरकन, और बिहनी छिटा हेलरकन, अउला ती एन इकला मनम बकराचकन, एकसन एंगा गे पाँच उड्डू मनालिया असन 15 उड्डू मंजा, एकसन 15 उड्डू मन्ना रहचा, असन 25 उड्डू मंजा, एन्ने बअर की करम बाबस आशीर्वाद चिच्चस। सबसे कोहा शक्तिशाली नमा नू कम करत, नमा गे खाले कुड़ी और नामे मिन्ना गरीब, गरीब रअदत अदिन और छोड़ना रई। जय करम बाबा। एम अक्कुन तीखिल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम्है तीखिल चिअनन पत्तर की और करम मन्ने ती आशीर्वाद चिके। जय करम बाबा। खटोदार की जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। अक्कु शक्ति झंडा नोड़ा दिन आयोगर, उपास आयोगर। लगे, जय सरना आयो, एम होरमम निंग्है ख़द्द ख़र्रा चाल चिआ लगदम। एन्देर बअना रई, चाला आयो नाम एन्देर पड़रा, एकासे पड़रा, चाल चिच्चा नमन डहरे तालिया, चाला तरा बआ ख़ने ना उल्टा तरा कादत। एकासे खुश मनो। नम्है चाला आयो चाल चिच्चा, भगवान एक है। भगवान एन्देर रई? एक है। उसी सुपर पावर को हम लोग माँ भी कहते हैं, उसी सुपर पावर को बाबा भी कहते हैं। नीनिम धर्मे रअदय बंगा आयो, बंगा मतलब, बंग मतलब पिता और आयो मतलब माँ। एन्देर मतलब अड्डो भी, भाई कौन भाई? गाय भी कौन रई? एन्देर भी माँ, और नेकन भी चाला आयो भी। मेंजकादर, नेन मेंजकादर, नेन मेंजकादर, हाँ, होरमर मेंजकादर मला। तो आद का माँ बआ के आद दूध चिई अइय्या अमृत रई, आद की शरीर नू चाला आयो की पूरा शक्ति रई, अमृत बरई, से ले आद की गुबारी नू, आद की पेशाब नू, आद की शरीर हर मी चीज नू आद की शक्ति रई। एन्देर भी आद माँ, एन्देर भी आद नेकन भी चाला आयो नू, और नाम मामन पता चलना है, हुरमी से पूरा पर दगी पुर चकरा, चकरा। अक्कु दगी किरतो दे दिन। दगी जय चाला आयो, एम होरमम, निंग्है शक्ति झंडन इजता लगदम, एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। अक्कुन 3 मिनट की भजन मनो, अदिक बाद फिर पूजा मनो, अदिक बाद नम्है कार्यक्रम शुरू मनो कालो। तो अक्कुन एन भजन पाड़ता लगदन, जय चाला आयो, म्यूजिशियन ओक्का कला होरमर। और जेतना तीखिल हुरमी तीखिलन ई गड्डी नू सजा किया, हुरमी तीखिलन। और 21 ठो गोला कमआ दिन, 21 ठो गोला कमआ। और तेंगा लक्कर के भीतरे चाला आयो की शक्ति और करम बाबा की शक्ति जरूर दर्शन ननके और आशीर्वाद ननके, हे चाला आयो, हे करम बाबा, एंगा गे धन दौलत बढ़त ननके। जय चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो, आयो ए माँ। कुनम होरमर जिया कायो ख़न्न मिंकर की धर्मेस सरना एड़पा भजन पाड़ के म्यूजिशियन भी बहुत मधुर धुन के साथ नू म्यूजिक ओत्थर के, है ना। चलिए, जय सरना। ए भैया, का तूने बैठा रे तूने? इतना नहीं होता साहब, ये बच्चा को बैठाओ, गेट में बैठा, सब होरमर का। तब मला अख़ोर की चितरंजन उराँव किस तरह से धर्म का काम नना लगदस। एंग्है मात्र एन फौज नू रहचकन, एन 24 साल सेना नू सर्विस नंजकन और धर्म की नलख नंजकन, तो नेका नेका बढ़िया लगी, होरमर तो बढ़िया लगी, है ना? और नेका नेका बढ़िया मा लगी, ओन्टा दू ठो रअनर बा लगे। ताली सरका चार गे हूँ। इन्द्रिम भी काम होरमा गे दव ले मा लगी, है ना? इन्द्रिम भी काम, है ना? तो एंग्है काम बहुत आलर गे बढ़िया लग्गी और बढ़िया मान हूँ लग्गी होतन, है ना? नम्है आलर के, और अगर इसन बरचका के बाद में सुख शांति में ख़क्खरी तो एकसानुम काल के कोई बात मल्ला। इन्ना नमा गे सुख शांति में ख़क्खरी साली के नाम अतरा इतरा मना लगदत, लेकिन एंग्है प्रवचन रई, एंग्है कत्था रई, एंग्है आशीर्वाद रई और एंग्है जो प्रवचन रई, अदिन तेंगा चलदन। जय चाला आयो। जय चाला। सबसे पहले धन दौलत प्राप्त नना गे नेखा अस्ते नना रई आशीर्वाद, करम मन्नन ती। नेखा अस्ते नना रई, करम मन्नन ती बाके, एकासे बअना, सिखरा मइय्याँ, एकासे बअना रई, हे करम बाबा, हे करम बाबा, एंगा गे करम मूलिन ती आशीर्वाद चिके और एम इन्द्रिम भी काम धंधा ननोम, एमा गे धन दौलत गही बढ़ोतरी ननके, पैसा कौड़ी गही समझदारी चिके और एमा धनवान कमके, करम मन्ने गही आशीर्वाद इन्ने लेखा नहीं के रोज। अदिगे बाद चाला आयो गही, हे चाला आयो, इधर बअना रई, हे चाला आयो, एन भितरे जियन ती शुद्ध मनर की, पवित्र मनर की, चाल चिआ लगदन। कुमला, भजन बला कुमला, ख़ोख़ा नू। एन अक्कुन मानी जियन ती निंग्है ना। होरमारिन, इसन सौंसे जिया बरचका होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। एंग्है नामे हेके मनी उराँव, एम्है पद्दा बरगाँव राँव टोला और थाना सिसई, जिला गुमला। एम बरगाँव पंचायत ता पंचायत समिति हिकदन और एंग्है चितरंजन बाबा गुरु संगे पूरा समाजन, पूरा झारखंड नू पद्दा पद्दा काला काला एम धर्मेसिन सरना एड़पा और जितना भी हन्ने दी अगुवाई ननादम, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। इसन बरचका होरमा पकरी टोली धरती नू, एंग्है नामे के बुधिया उराँव और एंग्है लोहरदगा, जिला लोहरदगा और एन 17 नंबर धर्म बाबा शाखा गे। इसन बरचका छोटे कोहाँ होरमारिन, भाई बहन होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके सुनीता उराँव और एंग्है पद्दा हिके बरगाँव राँव टोला, प्रखंड सिसई, जिला गुमला। और एंग्है धर्मेस सरना एड़पा शाखा 19। होरमारिन जय धर्मे। इसन बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन और इसन जितना भी बरचका दई धर्म अगुवा होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मेस। तो एंग्है नामे हेके सबिता उराँव और एंग्है पद्दा मुड़मा मांडर और एंग्है मुड़मा नू धर्मेसिन सरना एड़पा गही मेन ब्रांच रई। होरमारिन पुनः से जय धर्मे। जितना भी पकरी टोली धरती नू बरचका एंग्है अयंग बंग भाई बहिन, धर्म गुरु नम्है चितरंजन बाबस, होरमारिन एंग्है सांसी जिया तरले जय धर्मे। घाघरा गुमला जिला, धर्मेसिन शाखा नंबर 1 गही धर्म आयो, और उन्होंन एंग्है सांसी जिया तरले जय धर्मे। हाँ, तो ई पकरी टोला धरती नू बरचका आयो बाबा होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मे। एंग्है नामे हिके करमी उराँव और एंग्है पद्दा हिके भड़गांव तेतरा टोली और भरनो थाना जिला गुमला। इन्दुम बरकी एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे और ओंगोन जय धर्मे। होरमारिन जमे जमे जय धर्मे। एंग्है पद्दा हिके सिसई और थाना भी सिसई हिके और गुमला जिला। इन्दम बरकी होरमारिन जमे जमे जय धर्मे। दादी ताली खड़का चिआ। तो बना ले किरी, तो कुन सरना एड़पा गे ओटा भजन मनो। जय चाला आयो, हे सत धर्मे। तो कुर्सी रोका, जिधर रोका, रोका, आगे रोका। आगे रोका, आगे रोका, बाबा आगे रोका। ये तीन ठे कुर्सी एंगा थोड़ी रई, एन मानो कदम कुर्सी रोका। दादी जय चाला। अक्कु धर्मेस सरना, सरना, जो गाँव से। जय धर्मे, होरमर संगे चिके। पिंडा बना ले किरी, तब तक नाम सारोत, चाला आयो की शक्ति झंडी गड़ार के सारोत, अदि बाद नू ई सरना एड़पा गे जब भजन मंजका के बाद 3 मिनट की पूजा रओ, 3 मिनट की पूजा के बाद नू जितना भी परिहर बरचका रअनर नमन होरमारिन ई पद्दन ता संगे संगे परिछोर चोर, परिछोरचका के बाद नू धर्म बिल्ली लगरो, धर्म बिल्ली के बाद नू उपास तोड़ाई मनो, अदि के बाद नू रद पदौवा नम्है प्रोग्राम मनो, है ना? ओन्टा ओन्टा पद्दन ता गमान मनो, लेकिन तीन ठो चार ठो पद्दन ता मिलरार की ननो, ताकि नम्है 7-8 बजे पुतना गुट्ठिन होरमर गे मुंजना रई, नेका नेका गे पहले काना रई, और पहले अनलिखता की चिके, ताकि होरमर गे टाइम से बेड़ा से कत्था और कत्था का कम मनो, इसलिए कम मनो कि नमा गे सिखना रई और सिखबो चाला आयो जब नाम अदी हेद्दे बरओ तब, माले ज्ञान, किताबी ज्ञान के चिउर बहुत रअनर, लेकिन धर्म की ज्ञान चिउ आलर राजनीतिक नू फंसर कर रअनर, है ना? से ले नमा गे चाला आयो सिखबो, चाला आयो ज्ञान चिओ, आदिम वास्तविक ज्ञान एको। जय धर्मेसिन सरना एड़पा। जय धर्मेसिन सरना एड़पा। होरमा ख़न्ने मिंगके, म्यूजिशियन भी अच्छा से होरमा ख़न्ने मिंग करके, है ना, एकदम बढ़िया से पोके, है ना, नीम सिखरो, नीम ख़द्दर सिखरो बाकी। सरना एड़पा, एड़पा, सरना एड़पा बरआ लगदन। सचमुच धर्मेसिन सरना एड़पा, धर्मेसिन सारो। धर्मेसिन सरना एड़पा बरआ लगदन। खुशी खुशी। धर्म संग मिलता। धर्म संग मिलता। चाला आयो। आँख बंद करके महसूस करी। चाला आयो सचमुच एंग्है जिया नू रई, एंग्है काया नू रई, एंग्है भितरे, मन में, तन में, विचार नू रई, बाहरी मल्ला भितरे रई। आँख बंद कर लो, अंदर में का नजर पारा, आँख अंदर में का। आँख बंद कर लो, आँख बंद कर लो। धरती नू सखुआ मन्नन ती धरम गही शक्ति अम्मे इन्ना एम सखुआ मन्नन ईरकम। एके विश्वास ननके, ननके अपना रोग को खत्म करके आओ। और हमारे सेंटी सरकार। एन पहले पाड़ो नदी के बाद में ख़ोख़ा पाड़के ना, नेका नेका आलसी लग्गा लगी ख़ेक्खा चोदा, आलसी भोंगो कलो, ख़ेक्खा चोदा, नीम ख़ंदरा लग्गी करके, ताली खड़खा चोंगो। और जब खड़खा, नाम हँसी खुशी प्रेम से होरमर मिलजुल के, नाम चाला आयो गही पूजा ननोत, धर्मेस सरना एड़पा गही। जय सरना एड़पा। एन पहले पाड़ो, तसे नीम ख़ोख़ा पाड़के, है ना, 3 मिनट की मात्र पूजा रई। जय चाला आयो। जय चाला आयो एमा। बहुत अच्छा मजे के साथ नू। शांति चिके धरमे। पाँच लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। हे चाला आयो एम होरमा निंग्है शक्ति झंडन इजतार की पूजा नना लगदम। एम्है होरमर की संगे संगे पूजन पत्तर के आशीर्वाद चिके चाला आयो एमा। सात टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। रक्षा सुरक्षा एक मना गे आशीर्वाद, आशीर्वाद नेआ बरदम करम बाबा। हे करम बाबा, एम्है सिंदूर चिन्ह पत्तर के और एमा शक्तिशाली कमके। सात काली पूँप लेले निंग्है हेद्दे बरदम। हँसी खुशी प्रेम, हँसी खुशी प्रेम नेआ बरदम। इन्ना ई बेड़ा नू जितना भी बरचका रअनर, होरमर गे जिया काया नू, एड़पा परिवार नू हँसी खुशी चिके चाला आयो एमा। पद्द मोटा देखले ले निंग्है हेद्दे बरदम। सात मुटा देखले ले निंग्है हेद्दे बरदम। हे करम बाबा, हे करम बाबा, एम होरमा, एम होरमा, अर्जी बिनती नना लगदम। एम्है होरमर गही, एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनर की करम मूलेन ती, सखुआ मन्नेन ती, धन दौलत से अमीर, पैसा कौड़ी से अमीर, ओन्ना मोख़ना नू सुधार, अतना पुंदुरना नू सुधार, व्यवहार नू सुंदरता, कत्था नू मधुरता, व्यवहार नू प्रेम चिके चाला आयो एमा। चिके करम बाबा। सात मुटा देखले ले निंग्है हेद्दे बरदम। सात मुटा देखले ले निंग्है हेद्दे बरदम। दौलत की बढ़ोतरी, उन्नति, तरक्की नेआ बरदम करम बाबा। जय करम बाबा। जय सत प्राकृतिक। अक्कुन नाम प्राकृतिक स्वभाव नेओस। जय प्राकृतिक। नाम प्राकृतिक पुजारी हिकदत मला। नाम प्राकृतिक पुजारी हिकदत मला ना। दगे बाकी जय प्राकृतिक। एम होरमाम प्राकृतिक की तीन प्रकार की फल चिअर की प्राकृतिक की स्वभाव नेआ लगदम। एम्है होरमर गही जिया नू निंग्है प्राकृतिक स्वभाव चिके, गुण निंदके चिके, और एम नेखय हूँ निंदा आलोचना मा ननो, नेखय धरमन एम निंदा शिकायत मा ननो, नेकन हूँ मान पड़गो, नेखय ओन्ना मोख़न छी थू मा ननो। नेकन हूँ मान हिड़ोम काड़ोम, नेकन हूँ डाइन बिसाही मान बओम। एमा गे, होरमम गे, प्राकृतिक स्वभाव चिके चाला आयो एमा। जय सत प्राकृतिक चाला आयो। बाजा को थोड़ा बंद कर दीजिए, जो नहीं बज रहा है बाजा को। और म्यूजिक को थोड़ा सा।